क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं सौं नमः। ॐ सौं
ह्रीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ
क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ
क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं ह्रीं